কপটরে শকুনি মা তোলা খেলাইথিলা বসা খেল তোর ভাঙি মে গেল কপটরে শকুনি মা তোলা খেলাইথিলা বসা খেল তোর ভাঙি মে গেল কপট করিণনু পশাসে পকান্তে হে কপট করিণনু পশাসে পকান্তে হরাইথিলা পাণ্ডব কুলকে মা করি মতে খেই নেবু ভুলাই কিরে নেবু ভুলাই আর কপট করি মতে কবি ধামরে প্রমাণ ছেড়ে ভাই খাই গো হত্যা ব্রহ্ম হত্যা নারী হত্যা যেতকি পাপ একলা খালি মিত্রদ্রোহী হেলে হেতকি পাপ এই ভাই খাই পরে আমরা মিত্র নিয়ে নিশারাত্রি মোর ঘরকে যে লনফন কথা ধরি করিয়েছে ভাই খাই টুনে দেখো তো সলিড পক পড়বা রে ভাই খাই তোর টুনা সলিড পক পড়বা नहीं यार तुम्हारे हाथे गुड़े बोलबा के पोग नहीं पड़े का हेला जी बिबरी मिता मार साथ बोला होय तार मनुष्य के है मुड़ से बसई देला और बिबरी घर के आला पीछा मोड़ा आला जे घर भीतर के ढुकई देलो होय होय और एंता के जे पीटू सो जे तुम्हारे हाथे गुड़े बोलबा के किरानी होय नहीं नहीं भाई के तो मिता मार साथ बोली करी जानु छे मिता मार साथ घर के निशाराती लोन फोन कथा धरी करी आवाजे भाई के ने मार मुझे हमर मोझा घरे बसा मुआर खाबार के दे मुझे खाबार जीवा ना रेडा लोन फोन कथा नहीं नहीं टा बोले कथा अरे सोटा बाभन खुआबो चाहा गुटे भंजा के घयता करबो ताहा छी रे नालो न नहीं मकर तक कम आंदा मुखर तक संगे आसीथिले हे तोरा ने बांधी दियार बने करी पीटो नहीं से तेरे मुंह की हवा जाता ना हो आगा तो दे मिया मते देव मते भल पे आसी हां नहीं करने तोर कांदू छु बांधी के के अरे मामूर भर के मैजी बोलसन मामूर भर के मौसी बोलसन मौसी मुझे महाजी बोली वो सो तो तुनी न सटानी देलो सटा ई बामर खंदला उठा सटा वाला कारा माई घर के अंदर लोके नहीं आनी दे तुमको कई पटे थी जैसे तोर माई घर की का हेला जेने व्यवहार दो छन काय रे बुआ देखथिबे केनता व्यवहार देले को खाली तोर ना धरी देनु पिला केनता कोले घर के धरी नेले केनता कोले लोगरे बसई देले देखु छु के दे सम्मान जेन प्रकार टिफिन दे बसले नी कहनो पिला
টিফিন দিলে কে যেতে ঘিচলা বলে কাঁ টিফিন বনে খালি পুরি আর তরকারি বলে কেতে খাইলু তুই মুই ঘিচনি 2 কেজি আর ধুতি করে কেতে খাইলি 2 কুইন্টাল টিকে লোভনীটা কিনি ছুয়া কলে গঠে বসিছি খালা খালা আর গোঠে বসলা বিলা মুই দেখিনি হ্যাঁ আগো দুটি চালো চৌ বইনি হ্যাঁ আতে পিস্তল ল কলা ই জীব থিলে স্বর্গ পাইগো মাজা তাহি বইনি আর মুই ফেরাল বলে ধুতি ঘরকে ছাড়ি গিয়ে বলে আইছো মোর জীবন থিলে জীবকার মরি গলে ছেটকা আরে মোর ধুতি কান হয়ে গেল আমি কেনটা করি তোর দুটি কানা হেবা যে মোর কাই জিবা তোর কে ছেনি যা মোর কাই জিবা সে হেতিলি সঙ্গে পড়তে দিলি তোতে হয়ে গা বনে বুঝাউছি সাঙ্গে পটে থিলি বলি তুই মেহাজি পাবু আর মোর জীবন জিবা বলে তুই হুঁশিয়ার কালকে মেহাজি কে ভাগ করু বলে হ করবু তুই হুঁশিয়ার है নাই গো বুয়া তুই হুঁশিয়ার কেন বাটা কোলে কাড়া কোলে অন্ধারে আমি কেনতা করছি মি রাস্তা দেখাবা নি তেল তুই খাই গরি চাক চাক বলে মুই দেখি গরি বলে চাক চাক মই রাস্তা নি দেখো মই রাস্তা টিকে দেখাই দেবো বুয়া তুই এড়ে হেলুন আর রাস্তা নি দেখা বলে কেন সলা সত করবারি আরে বাবু ছোটবেলা মামু ঘরকে মে যাইছিলি ইয়াছিনি গরিনো দেখিমি কে গুটে কথা কা বাবু কা হেলা মুই দেখবাটার রাস্তা দেখি যা বলতো দিনুলি হেলে জাস্তি গাপুয়া রাতের উলি টিকে মোর দৃষ্টি পড়ে নেই রাতি দেখিনি পারু কা করু মই 40 হয়ে গেল মোর সাঙ্গর গছকুট पर ঝড়ি গলে লাইট রখি জো লাই ইধর লাইটে ঘিনিছে আন ধরে গেছি মান কোম্পানি वाला আন লগা কানা এটা লাই কা কোম্পানি লাগি যায় এটা লেখা আছে দেখ কা কোম্পানি এটা লেখা আছে সম সম কানা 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 সম সম इंग्लिश स्वर को जब इंग्लिश स्वर को है चुनकी এটা কান আছে इटा तो लिखा है सैमसंग ও স্যামসং हाँ। মুঝে সম সম কার इतार स्वीट केंटा जोलामी এন্তা কি ধরলু जोलामी केंटा के कहो এন্তা কি ধরলু जोला देख मैं ठीक हो ठीक तल्ली माली मा हां चल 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 এ বিলা মোর পছা পছা चल তুই দেখ তো দেখ মোর ফোকাস পড়ুছে গান দেখ ফোকাস ফোকাস এ বিলা কলা কলা ইনে ঘাই কেও সে দেখবু হ্যাঁ তুই গোলা দেলকে হিটি পড়তি নি ওই ঘাইছি ও মাই গড काने এটা পড়ছি দেখ তো ও মাই গড দেখ তো কানা পড়িছে বাটা এটা ই গান লগাতে অশিক্ষিত কাবো का हैला ই বাটা বাটা দেখ তো নংলা গুড়ি কইছন যে मंगला गुड़ी হই हमर दुतिया सिर ने पड़ी जितो তুই কাহি আমারে তে রাতি अरे बाबू छुआ को छाड़ी कर जाइथिली छुआ माने नूर थे बोले छाड़ी कर पले छो देख तो देख देख हे प्रभु की थिले मी बुझमी मान मंगला लंगा हे प्रभु जनता तू हर के जीव ए बिला के और तो के धोती पड़ी छो बोले उठा मा धर धर उठा मा धर होय की धोती सयानी गो काहे कांदु छो काहे कांदु छो नागा बाबू काहे ಈಗ सब चारी बोले गला ओरे काहे छाड़ी कर पले उठलु बोला ई हला किलु थबा जे मैं चुगी थिमी मते तुके भोका देखलो नी का जे माई घरे का बोली नागा बाबू तुम्हार माई के केते मनाली केते बुझाली तुम्हार माई बिल्कुल नहीं बोले का बोली नागा बाबू तुम्हार मने जोर आनु चते देला मुले दर चोटे बस रो आके तक बारे आसो बोले आ का बोली हमें नहीं जो बोले मोटे नहीं बोली मुट्टे मुट्टे नहीं जो बोले आ आर का बोली गो नागा बाबू तुमको कोई पड़ जान तो पर जीवा मते कोई पड़ी छो कोई तुमको कोई पठे जा मते जदी कोई पड़ी तुमे जमी मोर माई घने के मई जानी जा आगे तुम्हें जीवा जा मैं जाऊ छे हाय जा जीवा आजा जा बाबू माई घरे कोई पड़ी माई घने के हमें जीमा हमर भंजा करके कह देबा बोली छन बोले निजे जीवार पड़बा दुती काम करे सुनिया जुत